आयं भदन्ता वन्दना धम्मा सवनकालो आयं भदन्ता भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्सा वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि साम्प्रतं द्वितीयम्पि बुद्धं वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि साम्प्रतं तृतीयम्पि बुद्धं वन्दामि धम्मं वन्दामि संघं वन्दामि अहं वन्दामि साम्प्रतं विश्वो भगवानहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकाविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्तदेव मनुष्याणां भूतो भगवति स्वाकातो भगवतो धम्मो संकीर्तितो यकालिको विपासिको युपानयो भक्षतं वेदितपो विनयति सुपटिपन्नो भगवतो सावक संघः युजुपटिपन्नो भगवतो सावक संघः यायापटिपन्नो भगवतो सावक संघः सामीशे पटिपन्नो भगवतो सावक संघः यादिदं चत्तारि पुरुषायुधानि याट्टा पुरुषपुकाला ऐसा भगवतो सावक संघः याहुलिया बाहुलिया दाकिलिया अंजलि करमिया अनुत्तर पुया के तंगुकासायति सिद्धिं सब्बा सर्वकर्मेषु पटिपितं शरीरदातो महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा विलासपुरे एकनागापुरे अहो एकगन्धारविषये एकादशी पुनस्त्रियले चतुर्था महाराजानि पारणसदीपिका पूजिता नरदेवी काव्यवन्दामि हनुयो मदाया नदिया पुलिना सतीरे यं सत्सवतायिके सुमना चलाके यं ततयोलोकपुरे मुनिमुनिसारा यं पादनाञ्चनवारा शिरश्चरणमुनियसमूले यसिनो वासापारे विजयानका पादुरसापायतं सत्ता वन्दे तं बुद्धिपादकं निवेद्य महाबुद्धि लोकनाथेन पदम्यताय अहं केते नमस्सामि बुद्धिराज नमस्तुते
बुद्धिपालङ्कं द्वितीयामनमिषं विशनतियं सप्तमनुसेट्टं चतुर्थं रत्नाकरं पञ्चमं रजपालं च मुसलिन्दं च षष्ठमं रजयतानं वन्दे तं बुद्धिपादपां शिवलियं महातेरो लाभिनां षष्ठं गतो महान्तं भूयवन्तं अभिवन्दामि सर्वदा यस्यानुभावतो यकलेवात सन्ति विसनायं मे सुखं सुवादिसुतो च भावकिञ्चेन पश्यति एवमादि गुणोपेतं परितन्तं वनामहे करणीयमात्तसुषयेनायन्तं सन्तं पदमभिसमेच्च सको युजुषसुजुषासुवाजुषसामगुणानि सन्तोषकोशसुवरुच्चायपकिच्चो ससल्लभुगौत्ये सन्तीन्द्रियो सलिपकोचायपगभो कुलेषु अनानगिद्धो न चतुर्थं समाचारे किञ्चियेनाभियोपयेवादियो सुखिनो वा केवेनो हन्तु सभ्यसात्ता भवन्तु सुखितात्ता एकेशे पनाभूताति दासवादावयवनोसे साधिगावाये महन्तावा मज्जिमारसमङ्गपुरा विट्ठावाये वायुविद्याये सदूरे वसन्ति अभिदूरे भूतावा सम्भवेसि वा सभ्यसत्ता भवन्तु सुखितात्ता नमोवारण्यको वेदानातिमायातकथजिनमिञ्चि व्यारुसाना पटिकसया नय्यमय्या सदुःखमिच्छया मदायता नियं पुत्तमायुषाय पुत्तमनुरागे एवं ये सर्वभूतेषु मानसं भय परिमाणं वेतं च सर्वलोकस्मिन् मानसं भय परिमाणं भूतं वदोषधिरियं च यशम्पदमपेरमसपत्तं तीर्थं च सिंहो वासयनो वायावतस्समिगातमितो एतं सद्यमदितेय ब्रह्ममेतं विहारमिदमाहो नित्यं च यनुपब्रह्म शिववासनेन सम्पन्नो कामेषु विनायकेदं नहि जातो गव्यसेय पुनरतिथि एकेन सच्चवचेन सोतिते होतु सर्वदा एतेन सच्चवचेन सर्वदुःखभयरुभयङ्करायुपद्धावा विनाशतो एतेन सच्चवचेन होतु ते जयमङ्गलम् जन्तु सर्वलोकविनाशतो माते भवतु अन्तरायो सुखी दीर्घायुः भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्गानुभावेन सदा सुखी भवन्तु ते दानशीलस्यानि च भूतपचयिनो चत्तारो धम्मवर्धन्ति ऐवन्नं सुखं वरम् ऐवारोग्यसम्पत्ति सर्वसम्पत्तिमेव च
आहुति निपान संपत्ति मिलति समी चतुर्थी